इज्जत के बैदा मारू। कोन रे, जेकर हाथ हॉर्न में चिपक गे, तोला अपन जान प्यारा नहीं हे का रे? अरे भैया, मैं हरँव बे, lucky lucky, my name is lucky lucky. अबे आमा गोही जैसे थोथना वाले, ये हेलमेट पहने में तोला शरम नहीं आइस बे? अबे तोर करा कहाँ ले फटफटी आगे बे? अरे भाई, मोर हरे मोर, पर्सनल मोर हरे। ये का मोर हरे मोर हरे लगा रखे हस बे? एके मुटका मारहूँ ना तो दांत ले निपोर देबे। बड़ा हे मोर हरे मोर हरे लगा रखे। बे सोझ बाय बता ना काकर हरे। अरे भाई, मोर हरे भाई, सही में मोर हरे यार। फिर मोर हरे मोर हरे। अरे भाई, सॉरी सॉरी। अरे भाई, मोर हरे मतलब मेरा है भाई, अपन खुद के। बेटा, तोर पूरा खानदान ला भी बेच देबे ना, तो तोर करा टूटहा साइकिल नहीं आही, फेर ये तो गाड़ी हरे। सही सही बता बे, कहाँ ले पाए हस? अरे भाई, पाए नहीं हों मैं, चुरा के लाए। अबे चोर साले, चोरी करके लाए हस? तोला पता नहीं है का बे, चोरी करना पाप है। अब ये पाप ना अपन बाप ला दे के जा। हैं? ए भैया। अरे मतलब भाई, हमन ला दे के जा। वाह, मैं चुराए हों त तुमन ला काबर दूं? अबे सोच, जेकर फटफटी हरे, अगर वो तोला कहीं रोड राड में देख डरिस ना, त फिर कैसे करबे? कांदा ला ढट डरबे। जब ते कांदा ला ढट डरबे ना बेटा, तो बाद में बहुत पछताबे। ओकरे सेती कहत हों, फटफटी हमन ला दे के जा। अरे मोला कोई टेंशन नहीं है, मैं सब संभाल लूं। मैं काबर दूं अपन गाड़ी ला? बे, तैं चलाबे ना त पकड़ा जाबे, ओकर ले अच्छा फटफटी ला हमन रख लेथन अउ बेच के पैसा ला आधा आधा कर लेथन। वाह, आधा आधा काबर? फटफटी ला मैं ह चुराए हों अउ पैसा ला तुमन आधा आधा करहू। मैं फूटी कौड़ी नहीं दों। ठीक है बे, मत दे, हमन जावत हन पुलिस करा बताए बर। जब तोर सोटान पड़ही ना तो 4 महीना तक तोर हड्डी कर्मा डांस करही। अउ नस नस में चिकारा बजही बेटा, चीनी नी नी नी। चल रे। अरे अरे मिथुन भाई, सुन तो। कनी आना भाई, आना भाई, आना। अरे भाई, सुन ले मोर बात ला एक बार। हाँ, बोल बे। ए ते गाड़ी ला रख ले अउ एला बेच के ते मोला अतका पैसा दे देबे कि मोर बर एक ठन टच वाला मोबाइल आ जाए। ते टेंशन झन ले, हमर संगति में रहबे ना त टच वाला मोबाइल भी चलाबे अउ तोला कोनो टच भी नहीं कर पाही। अरे आज जल्दी से फटफटी हमन ला दे दे अउ 9, 2, 11, 12, 13 हो जाए जल्दी से। बस भाई, मोर मोबाइल ला ध्यान रखहू, मैं जात हों। हाँ। अरे कोन झंडू बाम के औलाद रे? आदमी नहीं दिखे रे, रेंगत हे रे। हाँ बाबू दा, बता गा, कैसे बुलाएस? तो मोरे औलाद हरे। अब एक बात बता रे, आज तक तो तुमन ला अतका आवाज दे हों, तो तुमन नहीं रुके हो। अउ आज जब झंडू बाम के औलाद केहे हों, तो आ गे हो अपन बाप ला झंडू बाम साबित करे बर बे। अरे बाबू, हमन तो अइसने आ गेन गा। अउ बता ना, कैसे हमर नवा फटफटी? लगत तो एक साइड है, मतलब एक तरफा है, लेकिन हरे काखर? हमर हरे गा, हमर, हमन ले हन। हाँ, तुम्हर हरे। अबे सुबह नड्डा खाए के पैसा तो खुद मोर ले लेथो, बड़ा है फटफटी लेवइया। देखेस भाई, हमर बाप घलो जान डरिस कि हमन कतका फटीचर हन। अबे लाए कहाँ से हो बे? हमर दोस्त के रे बाबू, दोस्त के, close friend, close friend, FRAUD, friend. ले ना बेटा, एक राउंड महू ला दे दे ना। अरे कहाँ चला सकबे गा, ते गरम गाड़ी ला? लेकिन कम से कम एक शायरी तो सुना दे बाबू। अच्छा, त ले सुनो। वाह, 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 एक नंबर। तुमन अपन बाप ला नहीं देवत हो फटफटी, तुमन अपन बाप ला नहीं देवत हो फटफटी, लगथे तुहर गाड़ी में पेट्रोल कम हे। अरे एक राउंड मोला चलाए बर दे दे, टंकी फुल करवा दूँ, काबर के तोर बाप में बहुत दम हे। अरे वाह बाबूजी, मौज कर दे, आग लगा दे, आग। एकदम जबरदस्त मौज कर दी, आ चला ले फटफटी। नहीं बेटा, मैं मजाक करत रहेंव, जा तुमन घूमो, तोर मम्मी के कॉल आथे। हाँ जानू। के मम्मी के कॉल आगे, जानू की के बात होथे। अबे मम्मी के कॉल नो हरे, कोनो आंटी घर हे तइसे लगत हे। मम्मी से तो घर में नहीं गोठियाबे, तब बाहिर में का फोन में काला गोठियाबे? हाँ भाई, हाँ। चल। अरे यार पिंटू भाई, हाँ। अइसने कब तक घूमत रहबो यार? मोर एक संगवारी हे झटका डीलर। हाँ। गाड़ी लेन देन के काम ओखर रोज के हरे। अइसे का? हाँ, एक झटका में बेचवा दिही हमर फटफटी ला। हाँ यार, अब कतेक घूमबो, जतके घूमबो ओतेक परेशानी हे, पकड़ाए के भी डर रहिथे। त फेर मैं कर लेथों कॉल। भाई फोन तो कर लेबे, फिर अगर पूछही काखर गाड़ी, कागज दे दिखा, फिर का करबो? अरे वो ह सब कर लिही, ओला कोई टेंशन नहीं। हाँ। हाँ। ठीक हे, फोन कर ले भाई, ले ले। अरे, मिथुन के फोन। हेलो। हेलो, अबे झटका। हाँ मिथुन भाई। कहाँ हस बे? भाई मैं तो हगे बर जात हूँ। ए टट्टी करे ल गे हे यार। अबे यहू कोई काम हरे? वो सब काम ला छोड़, अब एकदम फास्ट म फास्ट मिल सकथस का? अरे यार, मिल के का करबे, मोर बिहाव करवाबे? अबे बिहाव तो तोर अइसने भी नहीं होवय, गांव में कोई चिपरहिन टूरी भी नहीं हे। अबे तुमन कोन से सुपरस्टार हव? अपन ददा के पौवा सीसी ल बेच के नड्डा खात हव। अबे ये सब डायलॉग सुने बर फोन नहीं करे हंव। आज पौवा के सीसी नहीं बे, फटफटी बेचे बर कॉल करे हंव। फटफटी? वो भी तुम्हर जइसे फोकट राम गिरधारी मन करा? भाई देख, ये हमन ला फोकट राम गिरधारी बोलत हे यार। अबे हंस मत ना, समझ गेस? ते अपन चुपचाप आगे ला सटका के ते खुद बाहर आ जा। एक ठन गाड़ी लाए हन, ओला बेचना हे। अरे मोला तो लगत रहिसे कि तुम्हर बाप के पौवा के सीसी में तुमन ला दारू वारू मिल गिस होही, जेला पी के तुमन नशा में हो। अबे आवत हस कि नहीं, झांट बकर करत हस? 2 मिनट में जल्दी मिलते हैं। अरे दादा रे, मिथुन तो आज फुल फॉर्म में हे, सुकून से टट्टी करन भी नहीं दे। चल एकर मन से मिल लेथों, हगई मुतई के बाद में भी होत रही। अरे दादा रे, ये तो एकदम फाड़ू गाड़ी हे। तुम्हर मन करा कइसे आइस? अबे हमर ममा दिस हे, ते तो जानथस ना हमर ममा कतका अमीर हे बे। ओकर करा ना फॉर्च्यूनर आदि पादि सब कंपनी के गाड़ी। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। रिश्ता में हमर ममा लगथे। हमर बाप के साला लगथे। अउ हमर दाई के भाई लगथे। अउ हमर नानी के लइका। अउ हमन ओकर भांचा हरन। तेकरे सेती वो हमर ममा लगथे। अउ ये गाड़ी ना हमन ला भांचा दान में मिले हे। भाई, गाड़ी के डॉक्यूमेंट कहाँ हे? अबे भांचा दान वाले गाड़ी के कहाँ डॉक्यूमेंट बे? मांगबो तो बने लगही। चल ठीक हे, मैं सब निकाल लूँ। त कतेक पैसा में लेबे तेला बता। मैं ये गाड़ी के 20,000 दे सकता हूँ, वो भी नकदी नारायण। अबे अतना कम में हमन नहीं बेचन, हमन ला ना कम से कम One, two, three. कम से कम 21,000 रुपया देबे तब हम बेचबो। अबे साले, 1,000 में कतेक गुना भाग कर देस। जा भाई, ते पैसा लाबे। हाँ, लावत। जा। 1,000 गदर में का हिसाब लगात रहेस? मैं ना भाई, मोर आइटम के बैलेंस खतम हो गे, तो बैलेंस के हिसाब लगात रहेंव। ओकर बाद ना ओला गढ़कलेवा ले जाके चीला फरा खवाहूं कहिके सोचत रहेंव। अब बचही ना पैसा, तेखर ना अपन बर चड्डी लूहूं कहिके सोचत रहेंव, काबर कि ना मोर चड्डी ह पूरा छेदा हो गे हवय। वाह बेटा, अपन पूरा हिसाब लगा के बैठे हस। अइसे बोलथस जाना मोर चड्डी फटबेच नहीं करे। ए ले भाई, पूरा 20,000 हे। हाँ भाई, पूरा हे। अरे मोला गिनन दे यार। हाँ भाई, पूरा हे पैसा। पूरा हे ना? चल अब गाड़ी ल उतार अउ निकल चिखला गली से। हाँ, चल। बड़ा कन पैसा कमा दे भाई, मजा आ गया। मोला तो समझ नहीं आते, मैं अतेक पैसा कहाँ खर्चा करूँ। मैं तो भाई ये पैसा के नूना खरत हूँ, अब आइटम पटाहूँ। अबे फटफटी बेच के नूना खरीद लेबे। मैं तो एकर पैसा के ना मस्त साइकिल खरीदहूँ अउ पूरा गांव भर में घूमहूँ। कहाँ ना बाबू अपन साइकिल चलाए बर नहीं देवे। सही कहा। चलो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल, गोलमाल है। हेलो। हाँ भाई। हाँ टोटो, कहाँ है? बस घरे में हूँ यार। बता ना। अबे तैं बोलत रेहेस ना, मोला गाड़ी चाहिए, बहन ला लाए ले जाए बर दिक्कत होथे। हाँ भाई, चाहिए तो मोला। मोर पास मस्त टंच गाड़ी आए हे सेकेंड हैंड, आके ले जा, नहीं तो मोर पास ग्राहक के लाइन लगे हे। हाँ भाई, दे दे यार मोला गाड़ी यार, मैं बहुत परेशान हूँ बिना गाड़ी के यार। हाँ, त फिर ठीक हे, वैसे भी गाड़ी तोरे रेंज के हे। 30,000 लेके गौठान के पास आ जा। पैसा रेडी हे, मैं तुरंत आत हूँ। एक नंबर गाड़ी, पहला ही गाड़ी में 10,000 के फायदा, मजा आ गया। मैं इतना मेहनत से गाड़ी चोरा के लाए रहेंव, तुमन फोकट में दान में दे के आ गए हो। अबे लक्की। न तुमन मोला टच वाला मोबाइल ला के देव, न पैसा देव। अबे लक्की, लालच बुरी बला हे। अब हमन तो फटफटी बेच देन, काबर कि हमर हाथ में कला हे। हाँ? अबे हमन बेचेच नहीं हन गाड़ी ला, वो झूठ बोलत हे। तोर गाड़ी ला पुलिस वाला ला दे दे हन, काबर कि गाड़ी के कागज नहीं रहिस हे। ते खुद सोच, अगर पुलिस वाला हम तीनों झन ला पकड़ लेतिस ना, त नंगत के ठठातिस बेटा। नहीं, नहीं, नहीं भाई, मोला पुलिस वाले से बहुत डर लगथे। आ जा भाई। अभी तो मोर गाड़ी असन लगत हे। रुक, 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 रुक। का हो गे भाई, काबर रोकत हस? ये गाड़ी ला कहाँ ले पाए हस? पाए हस के का मतलब हे? अभी तुरंत खरीद के लाए हूँ, कोनो घुरवा ले उठा के नहीं लाए हूँ मैं। अबे, एक्के थपरा मारूं ना तो मुंह डारबे। ए मोर गाड़ी हरे, सुबह से चोरी हो गे। तोला कहाँ से मिलिस हे? अरे, ये गाड़ी मैं खुद अभी झटका कर ले लेके आया हूँ। अबे, कौन झटका रे बे? चल तो दिखाबे मोला। हाँ, चल। ये हरे झटका घर, ये हरे, ये। जाना तबे कौन रे झटका? झटका, ए झटका, झटका, एती आ तो। भाई, ये गाड़ी काकर हरे यार? ये गाड़ी तो पहली मोर रहिस हे, अब तोर हो गे। तो ये पीछे वाले कौन हे? मैं का जानों? बे, मैं वो हरों जेखर ये गाड़ी हरे। मामा जी, अच्छा मामा जी नमस्ते। मामा? अबे कौन मामा? अरे, ये फटफटी तो मिथुन और पिंटू के मामा के तो हरे। अबे झंडू, मिथुन और पिंटू कौन हरे? ये गाड़ी मोर हरे। आज सुबह चोरी होइस हे। चोरी? पर मामा, मैं तो नहीं चोरा हूँ। तुम्हार भांचा मन आज सुबह दे के गिस हे। अबे मामा के भांचा, इती आ। ज्यादा मामा मामा झन कर। चल गाड़ी में बैठ, कौन भांचा हरे दिखाबे। चल। पिंटू। मिथुन। ए पिंटू। मिथुन। पिंटू। मिथुन। अबे का होगे बे, काबर भूंकत हो? बाबू निकर बैठे हे, अगर सुन ले ना, खबर डरही तुमन ला। बता का होगे बे? अबे मोला ये बता, ये गाड़ी काखर हे? अबे फटफटी हमर अउ हमर ममा के हरे। झूठ मत बोल भाई, ये गाड़ी चोरी के हरे अउ ये रांगड़ के हरे। आज सुबह ही चोरी होय हे। अबे फटफटी कैसे चोरा हे? अबे चुप, मत काबर हस? भाई, हमन नहीं चोराए। कौन चोराए तबे? लक्की चोराए भाई, लक्की। अबे लक्की कौन हे भाई? कौन हरे लक्की बे? लक्की हमर गांव के चोर हरे। बुलाओ ला फोन करके। हाँ भैया। हेलो, लक्की भाई, तोर गाड़ी 50,000 में बिक गे। आ ना, जल्दी आ। हाँ, आ जा। हाँ भाई, दे मोर पैसा कहाँ हे? जल्दी दे, जल्दी, मोर करा टाइम नहीं हे। हाँ भाई, देवत हँव, रुक, रुक, रुक। भाई, ये हरे लक्की, एला दे दे पैसा। दे भाई, मोर पैसा दे। अबे आमा गोही सकल के, मोर फटफटी चोराय के तोर हिम्मत कैसे होइस? भाई, मैं तो पैसा ले बर आय रहेंव, तुमन तो मोला फंसा देव। भाई, एला बने थपड़ा, एखर झोलम झाल के चक्कर में सुबह से घूमत हन। भाई, वहा दे हमर गाड़ी। अरे हाँ यार, गाड़ी तो हमर लगत हे। अरे गाड़ी करा खड़े कोन हे? चल तो देखथन। अरे, ये फटफटी यहाँ कैसे? अब एला कोन लेके आय हे? अबे ते कोन हरस? ये गाड़ी ए भाई के हरे, ए ह लेके आय हे। अरे, ये गाड़ी हमर ए। 2 दिन पहले मोर घर के सामने से चोरी हो गे रहिस हे और ये गाड़ी के कागजात भी मोर पास हे, ये देखो। कैसे बे? ये गाड़ी काखर ए? एखर हरे। तोर करा कैसे आइस बे? चुराय हंव। मैं अच्छा खासा चुरा के लेगत रहेंव। रस्ता में मुतू लगिस, त मुतू करे बर गेंव, त ये चुरा के लेगे। चुरा के लायस तैं, अउ ठोका हमर दोस्त ए।